भाई, आपने जो है पाछली वीडियो में एक मामला देख्या, अजय जो है बास गांव तै, उसकी आपने वीडियो देखी। अजय ने कई आरोप लगाए अर कई बात कही, घर का जो सामान जल रहा था वो भी आप ती दिखाया। लेकिन दूसरा पक्ष की अगर एक की सुणां नी आपां, न्यू लाग्या करै कि यो सही है। जब दोनों की बात स्यामी आ जाए, फेर किमे कंक्लूजन निकल सके कि भाई कौन सा सही है, कौन सा कितना पाणी में है। तो अजय ने जो आपकी भाभी पे आरोप लगाए थे, तो वो तो इब एक बाहर जा रहे हैं, लेकिन आज आपने कुदरती जो है अजय के मौसा जी कह सकां आपां, वो मिल गए। पूनम नाम है नी अजय की भाभी का? पूनम के पिताजी ये आ रहे थे उरे, तो इन तै बात करांगे और पूछण की कोशिश करांगे कि जो आरोप लगाए हैं वे कितने क साचे हैं, कितने क झूठे। ताऊ जी, राम राम। राम राम। अच्छा, आपने जो है मामला मन्ने बताने की जरूरत कोनी, क्योंकि कई चैनलां पे लिया। हाँ, कई हैं। आपने सुन भी लिया होगा। हाँ, सुन भी लिया मैंने। तो उनने जो जो वे आरोप लगाण लाग रहे हैं, उनमें कितनी क सच्चाई है, कितनी क झूठ है? मेरे तो न्यू है, मेरी लड़की ये काम नहीं कर सकती। अगर ये करे तो ये घर बसाना चाहती है। ये न्यू नहीं भाई, यहाँ से फूक दम जे या भाग जे, इसके साथ झगड़ा रहा, मेरा आवाज भी नहीं आन दी मेरे पास तो। ये क्यों मामूली चुटपुट जे मार पिटाई होंदी तो मैं आऊं। ये लुगाइयां के ये झगड़े हुए हैं, गाल दे दी, फलानी दे दी, और कुछ नहीं होया इनका सासू बहुआं का। भाई ऐसा कोई देवर का मैटर नहीं आया सामने मेरे, भाई इनकी मार पिटाई हुई। ठीक है, तो इनका मैटर you है, मेन रोला है नी, मैं तो अपने दिमाग से समझ रहा हूँ, क्यों मेरा तो यू भाई जिंदगी भर का हो गया है। मेरी लड़की होगी। हाँ। तो मैंने समझ लिया मेरे भाई, यहाँ चलती है इस लड़की की और इसकी माँ की, और जो मेरा दामाद, अजय की बेबे की। हाँ, अजय की बेबे की, अजय की माँ की। हाँ। क्यों परख जाता आदमी तो एक के बार आने में। तो मैंने परख्या। तो यो जो मेरा दामाद है, यू भी उसके अंडर में है। जब जहाँ भी, मतलब, जो लड़की का दामाद होगा नी, वहाँ उत्पात हो जाए, जो माँ की तरफ भाजेगा, साफ सर भाजो माँ की तरफ। भाई माँ ने जे अगर उसके घरआली तंग करती है तो फिर तो कहो, जब लड़ाई झगड़ा नहीं कर दी और नहीं कर दी, तो फिर इसकी भी लाइफ के बारे में सोचो। भाई तेरे भी बच्चे होंगे। अगर वो पैसा, 5 साल तो ये छुड़ गए उसका पैसा। जब मेरी लड़की आई, जब वह बनवाने लगी, दो तीन टूम बनवाई इसने, तो इनकी पता लग गया ये तो टूम बनवाएगी और करेगी, पैसा नहीं तुम्हारे को मिलेगा। तो वहां से इनके झगड़ा ही नहीं सोची, इतनी दबाए दो, मर खप जाए या यहाँ से चली जाए। उसमें रह रही है मेरी लड़की सिर्फ इज्जत की मारी यहाँ। अच्छा, ये गाम ने पूछ लो, ये चौधरी हैं, इनके भाई, इनका परिवार है, मेरी लड़की कैसी है। ये आरोप लगा रहे हैं नी, ये मैं तो ऐडे था नहीं। अब मेरे विश्वास में लड़की नहीं कर सकती। अगर है तो मेरी लड़की दोषी, तो प्रशासन इसको सजा दो। मैं न्यू नहीं कहता भाई मेरी लड़की ने पक्की गारंटी देंदा। भाई हो सका आज कोई मामला साबित करो। साबित करो भाई। ये तो न्यू कह इसने लगा है, ये चीज धरी थी, यहाँ से यहाँ काटी, यहाँ तोड़ी, इसका मतलब तो फिर वो मौके पे था आदमी, ऐसे तोड़ी ये बता रहे हैं। वो न्यू कहा कि बोले, पहले इसने कई बार धमकी दी थी कि थारा आग ला दूंगी। नहीं, नहीं, मैंने तो ऐसी सुनी नहीं, मेरे को पास ना सूचना गई, आग ला देगी। आपका आग से इसे मिलेगा क्या? भाई साहब, इसकी मैन है नी जो, ये तो इसका पति की है मैन। जो एडड़ बच्चे और इनको कौन संभालेगा जिसका जमीन नहीं और इसको कोई हो नहीं, सास ससुर से क्या मतलब है इसने? यो आपका दामाद की बात करां, यो किसा है? क्योंकि इस पे न्यू को एक भाई लिव इन रिलेशनशिप में रहो हो। हाँ, ये तो पता कर है, मान लो, पहली तो ये आर्मी की छोड़ी इसने, इसने गुमराह रखे। यहाँ समझ लो इस परिवार की क्या है स्थिति। जन जनार्दन से मैं ये निवेदन करूँ हूँ कि ये समझो मैटर, मेरे साथ नहीं और भी भेजे किसी के साथ ऐसा नहीं हो। समाज में ऐसा होता रहा तो समाज नहीं चलेगा ये। 6-7 साल आर्मी की छोड़ने के बाद राज राइफल में था ये। तो लड़की को नहीं पता, नौकरी छोड़ दी। कितनी बड़ी गलती है मेरे दामाद की, आप बताइए। बड़ी है। बड़ी है नी? तो ऐसी नौकरी कहाँ पावे? गल पे छुरी आ जाए तब भी नहीं छोड़नी चाहिए नौकरी तो। हाँ, सरकारी नौकरी। हाँ, तो शादी क्यों करवाई थी? उसका तो लाइफ खराब हो गया। साथ में लगने वाली का अगर नौकरी छोड़ दी तो उसका तो लाइफ खराब होगा। या जमीन जबान कितनी खराब? जमीन तो होती तो फिर क्या था? जमीन तो मैंने पूछी ही नहीं, नौकरी शादी करी थी। भाई ठीक है, बाप सूबेदार है और ये लड़का आर्मी में है, सुथरा लड़का है, दोनों की जोड़ी मिलती है। हाँ, कमावेंगे। लड़की ने ये कहा था, पिताजी काम नहीं बनेगा घर का, को लग्या हुआ बच्चा टोह दिए। मान लगे वहाँ दिखे, वहाँ खुश होगी लड़की, आर्मी में था। जमीन पूछी चौधरियों से, ये तो चौधरी का तो मैटर ही नहीं था, ये तो बोल चाल बंद थी। वो इनका काका था वो, और ये मेरा चौधरी दो ही मिले थे, और जाजुआनिया ने रिश्ता कराया था। मोर गोत का मोर है इसमें। तो माँ जमीन जमान पूछी, बोला 3 किल्ले बताए उनने। 3 किल्ला में तो दो भाई हैं, अजय विजय, डेढ़ डेढ़ हो गया। चलो मखा जमीन जमान ने छोड़ो, अपना रोजगार आपने तो नौकरी पे हाँ, नौकरी पर, सिर्फ नौकरी पर रिश्ता करया था हमने। तो ये तो गलती इसने कर दी, मेरा दामाद ने, भाई पता नहीं लगण दिया लड़की को। ठीक। 5-6 साल हो गए इतनी, फिर मन्ने भी कहा, "बेटा, या तन्ने भी गलती करी।" बोला, "पापा, के करूँ, मैंने तो पता ही नहीं, न्यू छुट्टी आ जाए घर पे, और न्यू चला जा ज्यूकर आवे है। मन्ने क्या पता, ना मैं साथ में गई, साथ में तो जाऊँ तो पता लगे।" अच्छा, इसकी जो पैसों की वा है, पासबुक है जो बैंक की, वो ज्वाइंट है आर्मी की। हाँ। वो ज्वाइंट है, तो आर्मी में तो ओड़े तो एंट्री होगी इसकी। इसकी शादी होने के बाद 11 में थी रिजाइन दिया, 2 साल बाद। तो इसकी एंट्री भी होनी थी। तो हमने पता लगा, फिर गए वहाँ कुछ मिल जाए लड़की के लिए, आर्मी की नौकरी छोड़ दी, ये तो पीएसओ की करने लग गया फिर। कोई यहाँ चंडीगढ़, कोई यहाँ प्राइवेट। तो लड़की बोली, "पापा, उड़े चाल, एक आदमी मन्ने न्यू कहा, केस डाल दो, कुछ सरकार मतलब दे देगी आर्मी में से, आर्मी की तरफ से मिल जाएगा बच्चों के लिए।" तो मैं और लड़की गए रिकॉर्ड दिखाण। वहाँ एंट्री, तीन चार एंट्री है हमारी राज राइफल सेंटर में दिल्ली। इसको चेक कर सकते हैं प्रशासन। तो गए तो न्यू बोले, उसने रिकॉर्ड दिखा, मैंने देखा खुद बैठ के कंप्यूटर में, क्यों लड़की तो जानती नहीं। तो ये जब भर्ती आ, जब जब का रिकॉर्ड है इसका, माँ बाप और अजय और या लड़की, इनके नाम है। पूनम का वहाँ कोई नाम नहीं था। अच्छा। हाँ। तो ये आ गया मैं, मखा भाई अफसरों से मिले। अफसर बोले, बोला, "भाई साहब, ये उन्हें खुद रिजाइन दे के जा रहा है।" मखा जी, इसका रिकॉर्ड क्यों नहीं चढ़ाया? बोला, "भाई, जे नहीं ल्यावे कुछ कोई यहाँ, हमने क्या पता इसकी शादी हो रही है ना हो रही है। ये तो खुद उसको ही, जवान को ही लाना पड़ता है, हमारे को देना पड़ता है, एप्लीकेशन ला रखी इसने, हमारी सर्टिफिकेट देना पड़ता है वहाँ।" तो वो मैरिज सर्टिफिकेट इसने घर रख लिया। वो कुदरती ए फिर दोबारा 14 में गए हमें वहाँ। 14 में इनकी वहाँ जो लद्दाख में कहाँ रही थी, वहाँ इनकी बटालियन आ रही थी और उस मौके पे विजय ने भी लेगी। और मैं गांव से गाड़ी करके, गांव के आदमी थे और यहाँ की चौधरी थी मेरी, यहाँ से गए। अच्छा, उनसे ये जवान सारे जाएंगे विजय ने, भाई तो म्हारे साथ था मोहन। अच्छा, बोला उनका सीओ से मिलाया। सीओ से मिला मैं। मखा जी राम राम, राम राम। मखा जी ऐसे ऐसे। बोला भाई साहब क्या करें, रिजाइन खुद देकर जा रहे हैं। बोला मखा जी कुछ तो करो, ये बच्चे छोटे छोटे, मैंने तो रिश्ता इस नौकरी पे करया था। हाँ। बोला भाई साहब म्हारे से भी बड़े अफसर हैं ऊपर, मैं तो सीओ हूँ एक, उनसे बातचीत करेंगे और फिर कुछ हुआ तो समाधान हो जाएगा। फिर मैंने तो मुश्किल लगा, खुद रिजाइन दे रहे हैं। ठीक है, फिर हम वहाँ यहाँ रात रहना, यहाँ रह जा। चौधरी ने बोली, "तेरा चौधरी रोटी नहीं खावे मेरे बिना, और घर जाना पड़ेगा।" मैं बोला, "यहाँ रह जाओ, सवेरे फिर असल तो तम न्यू करो, आप सारे यहाँ बैठ जाएंगे, कुछ तो करेगी सरकार, समाधान होगा। सारे बच्चा ने लेकर यहाँ बैठ जा।" कुछ नहीं बोला, मैं तो जब जड़े आएगी वा बाप, माँ ला ली तो गया ही नहीं चौधरी, उसकी माँ वहां से आएगी तो मैं अकेला वहां के करूंगा? प्रूफ तो माँ भी होता है। हाँ। फिर वह नहीं रही, हम रात ना रहे, फिर मिला मैं सीओ से, सवेरे फिर गया। मखा जी कुछ, बोला भाई आपको बोला था और फिर नहीं मिलेगा कुछ भी, अब बड़े अफसर से बतलाऊंगा, पूछूंगा और फिर बता दूंगा। फिर 14 के बाद हमें फिर गए दोबारा, 2 साल के गैप दे कने। फिर गए, उसकी एंट्री देखी ओड़े, एंट्री मतलब नहीं थी। फिर वो बोले, "भाई, एंट्री तो इसकी हो ही नहीं रही, क्या करें इसका?" मखा जी एंट्री फिर ही हो जे तो, बोला, "भाई, कर देंगे एंट्री, प्रूफ लियाओ।" एक तो हिसार से ल्याओ, सेंटर से, प्रूफ बना के इसके सारे शादी का और ल्याओ। तो हम सारे प्रूफ लड़की के साथ गए, जहाँ ले गए और वहाँ प्रूफ दे दिए, तो इसका भी रिकॉर्ड वहाँ चढ़ा दिया। चढ़ गया। अच्छा, फिर बोला, "माँ जी, कद आणा है आपके करो?" बोला, "उस दिन आ जियो।" हमें फिर गए तीसरे। उनती न्यू हो गया भाई, यू चक्कर के है, और इसकी शादी की इतनी शादी रच राखी 18 में, 9 के बाद 18 में शादी इसने रच ली। शादी रची है कि रिलेशनशिप में? रिलेशनशिप में नहीं, कोर्ट है, कागज है हमारे पास वो। अच्छा सुनो आगे, मैं बता रहा हूँ आपको। तो हम गए, माँ जी ये मतलब इंटरव्यू हो ली इसका, बोला क्या करेगा, या फाइल धरी है अफसर, बोला ये देख, शादी है, बोला 2018 में, तो पैरों के नीचे की निकल गई लड़की की मेरी तो। मैं चाला में 2009 को 18 में थी शादी रच ली। हाँ, बोला ये रहा फलाने एड्रेस, दिल्ली का एड्रेस, लड़की का नाम, उनका पता, सता गवाह और बना रखे। तो माँ जी, ये तो जुल्म माँ, ये बोला हम एंट्री ईब कौन सी है के भी नहीं करते हैं। इस चक्कर में न्यू करी थी, कुछ मिले यहाँ से तो इसको भी मिल जाए। 2 साल का उसका लड़का है, अब तो 3 का हो गया हुआ। तो उन्होंने सोचा था इसको मिल जाए जो कुछ मिले आर्मी में से, वो रखी इसलिए थी। और जो मेरी लड़की की एंट्री तो वहाँ होगी, लेकिन वह चढ़वाई तो कोनी, मतलब पहले तो नहीं, इसका शादी का नहीं तो कोनी करया, वो तो एंट्री तो कर दी, मतलब शादी का प्रूफ है आर्मी में नहीं करया। गया ही नहीं है। हाँ, गया ही नहीं है। तो न्यू बोला, एक बात कर सकूँ हूँ मैं, या भी मन्ने दया न्यू आई, भाई लड़की की तो लाइफ खराब कर दी इसने। तो ये भला आदमी था, जब उसने वो फोटो स्टेट कराया के उसकी और हमारे तई दे दी, न्यू बोला इसने कोर्ट में लगा दी। प्रूफ यू है नहीं, तुमने प्रूफ भी कोनी था हुआ था। हाँ। तो हम वहाँ कागज चेक नहीं करवा रिकॉर्ड, हमने तो ये तो जिंदगी तो बर्बाद होगी थी छोरी की, पता लगा ही नहीं था। क्यों तो उसकी वो धर रहा है फाइल। तो हम आए, हम आए सीधे इसके घर उड़े बाहर, ये बना रखा नया, मैं, मेरा लड़का और लड़की। लड़की के तो आंदे ही रह पड़ी हुआ तो थमी ही मुश्किल, माँ बेटा रुक। या बार बार मेरे धोरै बस मैं आता एक आधी बार कोई यहाँ संभालन दुख सुख में, तो या न्यू कहा करती, "कलेश रहो है, कलेश रखे है।" या बीमारी में मैं कहंदा, "बेटा, नौकरी छूट गई, कोई बात नहीं, पीएसओ की करा है, और कर लेगा, वो गुजारा हो जाएगा।" तो इन ती बूढ़ा बूढ़ी ने कुछ ना करिए, अपनी रोटी ले रहे हैं। तेरे पर रोटी दे ही जाए तो दे दिए, नहीं कर लेंगे। आप या इतनी कमजोर भी नहीं, इसकी खुद की रोटी पो लेगी या, ठीक है। और पैसा धेला तन्ने लेना ही नहीं इससे, इसकी 40-30 ले है अपने, यूं बरतेगा। तो मैं उसती चौधरण ने न्यू कहा, बोला ए रोवे ना, बोला किमें कर जेगा लड़का। मैं बोला, करेगा, म्हारा ना का तो मरेगा। लड़की तो बोल रहा करा, तो रोने दे बेहोश होएगी। माँ, म्हारा ना का मर गया, तो न्यू कहती नहीं, तेरी लड़की कलेश रखे है। माँ, किसका लड़का बच्चा गंदा पाया, बता। बोल, जवाब दे मेरे को। तेरा लड़का है कि मेरी लड़की वा है? उरे मैं रोकना चाहूंगा, उन्ने एक बात कही है। हाँ। बोले, उस टाइम पे हमने उस तक, पूनम तक नू कह दिया था, अक भाई इसने तो चल कर दी जो कर दी। ई बोला, तू ठीक रही है, मामनी जो भी सौदा है नी इसके नाम का, वो नुक्का नु पोत्या उतरवा दे। वहाँ ओड़े मौके पे मैं था खुद, मैं झूठ क्यों कही थी बोलूंगा? उन्ने ये बात? नहीं, मैं चाहे गीता पाठ को लो, चाहे कहीं नेम ले लो मेरा, मेरे ये दो लड़के हैं, मैं नमक की तरह गल जाऊं, ये बात कही हो तो। ये तो होती तो कैसे कौन डालूं था मैं? ये बात बिल्कुल नहीं कही। वो खसम तो कुया बाहर लकड़ जे, कुया भीतर आ जे, वो लड़की रोवे थी। और वा, ए, रुक जे, रुक जा, वो हो जाएगा, लड़का न्यू कर जेगा, न्यू कर जेगा। वो थोड़ी सांत्वना देगा, लड़की ढीली हो गया, भड़ास सी लिकड़ ली, मैं घर लिया। मैं बिना धरती माता पे बैठा हूँ। 3 दिन, 4 दिन बैठा रहा, इन पड़ोसियां ने पूछो इसके काके ताऊ है। तो घर भी कोनी आए मर्द बीर। दान मेरी चौधरण, चौधरनी का हक बना था कि नहीं, और उस लड़की का। मतलब आपने लागे है कि विजय ने या दूसरी शादी करी, इसमें घर क्या की पनाह थी? घर का की न्यू थी। मैंने सुनने में आई है, यहाँ से सामान जा करदा, इसका छोटा भाई है नी, बसों पे है वहाँ, हाँ। पीडीसी, ईब भी जावे है। तो ये सामान तो मैंने बेदखल लिखवा रखा है। ये तो ये लिखवाए हैं बेदखल तो ये। केस होया। हाँ, केस होया पाछै हमने केस डाल्या नी। अगवाई तो मुसीबत छड़ेगी या तो। तेरे पर तो दबाव आएगा सरकार का भी, पुलिस भी दबाव देगी, भाई तूने ये कैसे करया तेरे लड़के ने, तो इतनी बेदखल करा दिए। ये तो होशियारी कर गया बेदखल, फिर उनके साथ चिमट रहा है, बेदखल करा दी तो। अच्छा, वो नहीं आए यहाँ। अच्छा, इस लड़की ने सिर्फ ये मिल्या करदा, इसका जो जमीन है नी, या कहा करदी, पापा इसा मणी का तो कोनी माँ। ये बोल्या, भाई जमीन का चौधरी मैं केस कास लड़ूं हूँ। माँ बेटा कोई बात नहीं, इतनी लड़न दे, केस लड़न दे, तने खाण के तो 5-10 मन दाने देता है, नहीं देवे तो कोई बात नहीं, हम गेर जेंगे। इसमें भी उनको बोले, हम तो रुपये भी देने ने तैयार थे, पर बोले पूनम नू बोली कि मेरा सुसरा गोडलिए चाल के आवे आज। ये तो मतलब, पिछली साल की बात है दानिया की तो। अब याए कणक की बात है, पाछे नहीं ये हुई, पंचायत हुई थी। मेरा लड़का आया था, उनने ये चौधरी साहब और इकट्ठे करे और उस मेरा चौधरी धोरै गए, बोला, भाई इसका ये हिस्सा दे, बोला, जमीन का, इसकी बहू ने ये दाने दे। तो बोला, दे दूंगा। वो पूछ लो, इतनी 9000 कितने सौ कम बने थे, 9900 थे। वो बोला, मेरे चौधरी हैं, बोले, भाई तो 100 रुपये रला के और इसने तेरी बहू ने 10,000 दे दे। बोला, कोन दूं। वो तो मना कर गया। हाँ, वो मना कर गया। नहीं बोला, 100 नहीं रलाऊं। फिर ये चौधरी और बोले, बोला, भाई तो 100 ना रलावे, तो 9000 दे दे। ये 900 तो राख ले। वहाँ भर ली। और फिर गोज में घाले फिरेगा। इब उसका हक बना था नहीं, ले बेटा ये रुपये, चाहे वो 8 दे दे, चाहे 9, जो पंचायत ने फैसला कर लिया, कर लिया था। वो फिर दिए कोनी? बिल्कुल नहीं दिए। ताऊ सतबीर, एक बार तू भी आवन है, क्योंकि बार बार जो है थोड़ा बीच में जगा दियो। नाम ताऊ सतबीर का और।